सुमिया जेसू हांव तुका आराधन करता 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 Praise the Lord. Hallelujah. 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 आमचे दोळे आम्ही दामप्या गीत आम्ही गवया जिविताची जर आमच्या ते वळण येवचे पसत आम्हा हर एकल्या भितर सोम्याचे हजीरपण आसा पवित्रात्म आम्ही चिंचे प्रासड लागीं तुका आसा जेजूची काकुळतेची जर जिविताची जर आमचे ते वळण येवच्याक गीता मुखांतर आम्ही आमकां समर्पण दिवया लेट अस सरेंडर आवरसेल्व्स to the presence of God. Let us feel His presence right now. The Lord is very much near to you. कहीं पैस आकाशार आणि कहीं ना तुझे लागी आसा तुझे थंय तो आसा. Feel the presence of God right now. तुझे जरी म्हाका येवंदी सोम्या तुझे जरी पियंदी सोम्या Jesus. तुझे जरी पियंदी सोम्या येव म्हाका दी पियव म्हाका दी जियव म्हाका दी तुझे सरीक तुझे जरी म्हाका येवंदी सोम्या तुझे जरी पियंदी सोम्या तुझे जरी जियंदी सोम्या येव म्हाका दी पियव म्हाका दी जियव म्हाका दी वरती आपली सगळी आम्ही सांगत म्हणून वटल्यान गवया तुझे जरी म्हाका येवंदी सोम्या तुझे जरी पियंदी सोम्या तुझे जरी जियंदी सोम्या येव म्हाका दी पियव म्हाका दी जियव म्हाका दी तुझे सरी म्हाका येवंदी सोम्या तुझे पियंदी सोम्या तुझे जरी जियंदी सोम्या येव म्हाका दी पियव म्हाका दी जियव म्हाका दी तुझा पवित्रात्मा आमच्या खाळसानी आसतो आमका अनुभव देऊ दे तुझी पवित्र सगत आमच्या खाळसानी ह्या घडये वळून येऊ दे जेसू तुझी पवित्र सगत सुम्या आमच्या खाळसानी आमच्या मनाने वळून येऊ दे
जरी तर आमच्यामध्ये कोणी धरून काळजाची आसाव कोणी आमचे काळीज मौन दाटणे करून दवरला जाल्यार सोम्या तुझ्या पवित्र शक्तीन आमचे काळीज उक्ते कर तुझ्या पवित्र शक्तीन आमचे मौन उक्ते कर आमचे जिवीत उक्ते करता हांव सोम्या आमचे जिवीत उक्ते करता हांव सोम्या हालेलुया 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 सतमंतां देवाक सर्वपदर बापाक सर्गा आणि प्रितमेच्या रचणाराक आणि जेजू क्रिस्ताक आमच्या सुन्याक जो पवित्रज्ञवरे करबे समोलो अहंकार मर्यादान सलमलो ताणे कस असले ताका कुठसार जडलो तो मेलो आणि ताका निघिपलो तो मेल्ल्यामध्ये देवलो तिसरेच मेल्ल्यांतलो परतून जिवन जालो सरगार सोडलो सर पदवीदार देव बापूच्या उजव्या बसला तेंतान जिवे आनी मेल्ल्यांची मुसीब करून घेतलो सदमंता पवित्र आत्म्या कदोली पयसबे भक्तांचो एकतार पातकांचे बक्षाने कुडीचें जिवन पावन सस्ताचें जिवीत आमेन. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे रास आमकां येव तुजी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षिता तशें आमची पातकां बगोस आनी आमकां ताळ्ळेन पडोवन दिव नाका पूण वायटांतले आमकां निवार. प्रभान बरे कृपेन बरयले आमी तुजे सांगाता स्त्रिया भितर तूं सदैव आनी सदैव फळ जे कुशीचें जेजू. भगवंती मरी देवाचे माये आमा पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरी कृपेन बरयले आमी तुजे सांगाता स्त्रिया भितर तूं सदैव आनी सदैव फळ जे कुशीचें जेजू. भगवंती मरी देवाचे माये आमा पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरी कृपेन बरयले आमी तुजे सांगाता स्त्रिया भितर तूं सदैव आनी सदैव फळ जे कुशीचें जेजू. भगवंती मरी देवाचे माये आमा पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. गायनाद्वारे आमी म्हणया ससनाच्या बापा. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुज्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आनी सडवंदार जेजू क्रिस्ताची कुडाणी रग आत्मो आनी देव आमच्या पातकाच्या आनी सगळ्या संसाराच्या पातकाच्या परेपणा पासून जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मारेपा आमची आनी सगळ्या संसाराची आकुळत जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मारेपा आमची आनी सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मारेपा आमची आनी सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मारेपा आमची आनी सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मारेपा आमची आनी सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मारेपा आमची आनी सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मारेपा आमची आनी सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मारेपा आमची आनी सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मारेपा आमची आनी सगळ्या संसाराची
takutkan ye bhagavata deva ye bhagavata bolvata ye bhagavata mara kakutam chika ye bhagavata deva ye bhagavata bolvata ye bhagavata mara kakutam chika ye bhagavata deva ye bhagavata bolvata ye bhagavata mara kakutam chika वडात्र म्हणजे म्हणून जाय मुझे घटाये आणि वडा मुझे घटाये तुझेर मुझी दिष्ट लायता तुझेर मुझी दिष्ट लायता कित्याक तू देवा मुझे कोटे कित्याक तू देवा मुझे कोटे वडात्र मुझे घटाये मुझे घटाये मुझे घटाये मुझे घटाये मुझे घटाये तुझेर मुझी दिष्ट लायता तुझेर मुझी दिष्ट लायता तुझेर मुझी दिष्ट लायता तुझेर मुझी दिष्ट लायता कित्याक तू देवा मुझे कोटे हालेलुया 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 वडतळा स्तुती करूया वडतळा तोंड उघड वडतळा स्तुती करूया आम्ही दैवी सक्तच पवित्र आत्मा आमच्या देवाने होती आवळा दैवी सगत आमच्या वळण होती आवळा दैवी पवित्र आत्मा आमच्या जीवितात जाणक जीवित वळण होती आवळा ये पवित्र आत्मा देवाने ये पवित्र आत्मा देवाने निरासल्याची काळजा मना उजवडाय निरासल्याची काळजा मना उजवडाय सर्गीच्या आत्म्या देवाने सर्गीच्या आत्म्या देवाने हालेलुया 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 दोन्ही हात आमच्या उक्त्या दोन्ही आमच्या मुखाच्या दोळ्या आमच्या दाप्या पवित्र आत्म्याची सकत आम्हा सर्वांच्या आमच्या वळण चित्र माग्या वळा दैवी सक्तेच्या पवित्र आत्म्या आमच्या देवाने म्हणून सगळे सांगत म्हणून यावळा माग्या वळा Hosanna